बेरा ना किस टाइम आवैगा, इतनी वार होगी बाट देखते देखते। इब आया तू? अरे मुश्किल तै आया हूँ। घाम दिखे तन्नै कितना होग्या, मन्नै कितनी देर होगी हांडती नै। तो मेरी तो बाट मैं काली हो जाऊंगी। इतनी रुक्के ना मारै नीचे, मेरी माँ सुण लेगी आवाज। हाँ, बता, के कहती? फिर तो इतना टाइम ला कै क्यों आया है? काम भी तो हो रहे। तो काम फिर तू काम के टाइम बाद बतावै ना मन्नै टाइम, तू तो पहले बता दी, मैं आधा घंटा हो गया हांडती नै। तो थोड़ा बहुत तो करणा ही चाहिए तन्नै मिस्टर के लिए, नहीं करेगी मेरे खातर? कर राख्या है। तो बता, क्या हो गया? किमे ना, बस वो मैं नू कहूँ थी। हाँ। अक यार, कितना दिन हो गया फ्रेंडशिप नै, तो तू नहीं सोचता अपन कुछ आगे ले जाना चाहिए? मैं मेरी माँ तै पूछ के बताऊंगा। पागल है के तू, ये बात माँ तै पूछण की होया करै के? डर लाग गया मन्नै मेरी माँ तै भी। इतना ना डरा करै। तू खुद भी तो है, तेरी खुद की फीलिंग्स ना है के? चाहूँ तो मैं भी हूँ, लेकिन है ना, कदे कदे ना बया कोनी कर पांदा। अरे यार, कोई ना, मैं भी मतलब बहुत दिनां तै बताणा चाह रही थी। अच्छा, ठीक। तू तो घणी शर्मावै मेरे तै भी ज्यादा। रहण दे, इजहार भी मन्नै ही करया पहले। तो के करूं, मन्नै करणा तो कोनी आंदा। यार, मैं बहुत दिनां तै कहणा चाह रही थी तेरे तै। के? I love you यार। सही में? यार, ये बस मन्नै शर्म आवै। लाडू फूटण लग गए मेरे भी। यार, बस ये और ज्यादा ना करै, तो मन्नै शर्म आण लग जाएगी फिर ज्यादा। शर्म तो मन्नै घणी आवै तेरे तै ज्यादा, और जिसमें मैं छोरा हूँ। मन्नै यार, मन्नै छोरी होकै कह दी। किमे ना, तो बता इब के करणा तेरी खातिर? ना यार, खातिर तो के करणा है। तो? अब देख, I love you, love you बाबू तो हो ही गई। हाँ, हाँ। यार, किते घुमाण डेट पे चल पड़ां। मैं भी न्यू सोचूं था। हैं? यार, नू ना देख, मन्नै शर्म आवै। तेरे शर्म आओगी के? तेरे खातिर 4 किल्ले दूर तै आऊं और वो भी गाम में। खुशी। अरे, लागै मन्नै भाभी आ गई। खुशी। खुशी। भाभी? हाँ? के करे आड़ै घाम में ऊपर? ना भाभी, हवा चाल रही थोड़ी सी, बस नू ही आ गई थी। लाइट जा रही थी नीचे। के तू आंधी दे, कड़ै आंधी चाल आड़ै हवा? लाइट जा रही थी नीचे, गर्मी लग गई थी, ऊपर आ गई। हाय। क्या हो गया? इतना घाम, अर किमे बात तो ना है? के बात होती भाभी, तू किसी बात करे पागल? मन्नै तो किमे और ही ढंग लागै बेबे। आजा, किमे बात कोनी, बहम ना रख ज्यादा तू। अरे बच गया आज तो, देख ले इसकी भाभी मन्नै तोड़ रै। देख कितनी देर होगी, या बहू भी ऊपर बैठ गई, नू नी के आ जावां नीचे उतर के ना। खुशी। आ गई माँ। आए कितनी देर होगी, उरली कानी आ ना, के कर रही थी ऊपर? नीचे तो लाइट थी ना, तो अच्छा। गर्मी हो रही थी, मैं ऊपर जाकर बैठ गई थी। और तू बुलाण गई थी, बसण ना गई उत। माँ, लग गई बार, मैं अब खड़ी थी, फिर मैं बुला ली। नू खड़ी ना होया करे, अच्छी ना लागे छोरी नू मंडेरे पे खड़ी। और माँ, छात छात भिड़े हैं, पड़ोसी छात छात भिड़े हैं, लेकिन बात होगी तो कौन जिम्मेवार होगा? कल पड़ोसी भी नू कह देंगे, थारी छोरी ओरा दिन खड़ी रह गई, जिब कोन देखी थामने। तो जब्बे तो बुलाण भेजी थी तू, तू भी इतनी वार लगा के आई है। और तू सुधर जा, अच्छी बात ना है ये। ठीक है, आगे तो ना। हाँ, अपणा काम तै मतलब रख्या कर, समझ गई? टेम खराब है, अर किमे कहवां ना तो तेरी भलाई खातर कहवां हाँ, ठीक है? ठीक है बाबा। तेरे धोरे रह है, बिठा के दाऊ समझा दिया कर कि बोलण लाग रही, पहले ही बतावै रही ये बात। तो माँ, मैं गलत तो ना चाल रही, खड़ी ए तो थी। जबान पे लगाम लगा ले, गलत की कहती भी कोनी मैं। कोई ना। अच्छा बुरा की बताऊं बस, भीतर ना हो ले। देखी ना इसी, अरे लटूर खुले ना रखा कर, चोटी कर दिया करे इसकी। करूंगी माँ। ये नाट जा, नू कहगी, भाभी मेरे तेल ना घाल्या, तेल तै बाल गुथ जा हैं। हाँ, इसे की मान्या कर बस तू। देखी ना, जा तू भी काम कर ले। कती बिगाड़ दियो इसने। थारे भरोसे छोड़ राखी मन्ने, नू ना कि इसने किमे शिक्षा देवां। खड़ी होंगे मंडेरा पर जाके ना। बेरा ना के बात हो रही सै, के कहवै? मनीषा, इससे पूछूंगी। ए मनीषा। हाँ। के हो गया? माँ के क्यों छो मारी है? बाहर किसे तै लड़ाई के? ए, लड़ी कोनी, खुशी है ना ऊपर छात पर खड़ी थी। इस टाइम? हाँ। ऊपर के करे थी वा? के बेरा, मैंने तो देख्या छात पे खड़ी थी घाम में एकली। दिमाग दिमूग तो इसका ठिकाने पे है, छात पे जाके अकेली या करे के सै? मन्ने कही भी इसती, मखा बोली इतनी गर्मी में छात पे तू करे के है? बोली घर ना लाइट कोनी। तो लाइट कोनी तो के हो गया, इन्वर्टर है यार, इन्वर्टर चालू कर ले भाई। ये मैं तो भूल गई थी। तू भी, तने बेरा है ना, माँ सारी जिम्मेदारी म्हारे ते दे राखी माँ ने, अक संभाल लिया करो। माँ भी न्यू कह है, न्यू कह थाम ए रहो इसके धोरै, तम समझाओ इसने किमे। देख, उसतै पूछ ले किमे बात हो, भाई ऊपर कुछ काम हो, इसने गई हो, या इसके दिमाग में कुछ चाल रहा है, किसी ने कुछ कही हो, एक बार पूछ ले उसतै बैठ कर। अच्छा कोन लाग्गै न्यू छात पै अकेली चढ़ी। छात पे बूझ ली थी मैं, के बात है, किमे बात हो तो बता दे। ना भाभी, किमे बात कोनी। ठीक सै, फिर भी समझा दिए, माँ के सुभाव का तने बेरा है, जब माँ समझावैगी ना तो इसके मार देगी दो चार रैपटे। खामखा ही भैया बालक सै अर नादान बुद्धि सै। वाए बात सै कि कल नै किमे बात होगी ना, तो आपां दोनों ने सुणावैगी माँ। सुणावै, सुणावै कोनी, बढ़िया बढ़िया मारेगी। जाणू हूँ, तेरे तै पहला आई ओड़ सूं। चल ठीक, मैं पोछा मार दूँ, हाँ, तू झाड़ू काढ दे। ठीक सै, लिया पोछा। भैया छोरी भी किसे के काबू की कोनी, समझ में ही कोनी आवे, इसते जितनी समझावे है। के करे थी छात पे? जाण जाण के रपिये, आण के तो रपिये भी कोनी। के बात है, चाल पड़ी? हाँ, वो जाऊं थी। तो जावे तो है, बैग कित सै? छोटा ठा के चाल पड़ी, किताब कित है तेरी? किताब तो मैं उसमें रख आ रही हूँ, लाइब्रेरी में। वो तो उड़ै जाऊंगी ना लाइब्रेरी, जब वो यूज कर लूंगी। सुन, वो थोड़े बहुत रुपये दे देती माँ, जाण जाण के हैं, आण के कोनी कती भी। रुपये दे दूंगी। रोज का तू लेके चली जा है 100 का नोट, कित खर्चे है, हैं? माँ, आण जाण में भी लागे हैं, और फिर दिन में भूख लाग जा तो कैंटीन में भी खाणा पड़े है। छोरी, मेरी बात सुन, एक तो ढंग के कपड़े पहरया कर, और सीधी आओगी और सीधी जाओगी कॉलेज में। अरे माँ, सीधी जाऊँ हूँ और सीधी आऊँ हूँ, आज तक मेरे बारे में तन्ने किमे सुनी भी है? जै नुए चाली गई ना, तो सुणन ने भी मिल जाएंगी। और रही खाण पीण की बात, तेरी भाभी है ना दो दो, उनने कह दिया कर, रोटी पैक कर देंगी तेरी। माँ, कोई सी भाभी करे भी कदे टाइम पे, अक ले जावे है तो मैं खुद पैक करके दे दूँ। तो तू के करे? सवेरे बखत तै चली जा टाइम तै पहला कॉलेज में, और रात्यां ने वार कर दे है, के मतलब सै यो? वो तो मेरी प्रैक्टिकल होवे इब। हाँ, कदे तेरी प्रैक्टिकल, कदे तेरी एक्स्ट्रा क्लास, तेरा ही कोनी बेरा पाटे। टाइम सिर जाओगी और टाइम सिर आओगी। ए माँ, वो तो ठीक है, और प्रैक्टिकल तै याद आई, मेरी प्रैक्टिकल भी है, उनके भी रुपये दे दे। सारे दे दूँ तन्ने, 500 रुपये सै मेरे धोरे, ये ले जा, और इनमें तै बाकी बचे तो ल्या के दे दिए, फालतू के खर्चे नहीं करेगी। ठीक है माँ। हाँ, याद राखिए बात, सीधी आओगी, सीधी जाओगी। ठीक है माँ। बेरा ना, आज फिर लेट कर रखा है। मन्ने तो पहला बुला लेगा और आप इतनी लेट आई जावेगा। आ गया, तू फिर वही काम करे है। तन्ने फिर आज मैं इतनी तावली बुला ली और खुद इतनी लेट आया है। आधा किलोमीटर पैदल चाल के आई हूँ मैं। सारा ज्ञान उरे देवगी के, बैठ जा, पहला ही लेट हो रहे हैं। तावली सी चाल ले। और हाँ, गोलगप्पे भी खाणे हैं मन्ने आज तो। तेरी सारी डिमांड पूरी करूंगा, चाल तू। सिटी यार, आज तो ही बंद पड़ा है। कित चालां इब? मेरा फेवरेट था यो। तो तू बता दे और कित चालां इब? यार, एक काम कर, फिर आपां सीधे कॉलेज में ही चाल पड़ां। हाँ, इब तो टेम हो लिया, अर मेरी क्लास चालू हो जांगी। अर जे घर कां ने कती भी भणक लाग गई ने, मेरी माँ का तो तन्ने बेरा ही है, किसी है किसी ना। बेरा। फिर मन्ने घर ने राख देंगे कती ए। चल तू ठीक है, चालां। यार, आइसक्रीम तो खवा दे इब, कितनी आग आ लिया। आइसक्रीम ना तो पिज्जा ही खवा दे। यार, खवा दे यार। मन्ने कही थी ना, टाइम ते चाल पड़ा कर तू, जित जित मैं कहूँ। अरे बस, उरे ही तार दे। इब तो घर ना मैं आपे चली जाऊंगी। अर सुन, काल टाइम ते आ जाइए, ठीक सै? हाँ, ठीक है, बाय। ध्यान ते जाइए, बाय। हेलो। हाँ, ना मामी, आए बहू, टाइम के हो रहा है? टाइम देख एक बारी। तो 5:30 हो रहे हैं, थमने खैर खबर है के उस छोरी की, हैं? कितनी बार हो रही है, आई नहीं इब तई वा घर ने। खुशी इब तई घरां ना आई है। ना, क्यां ने ध्यान दो, फोन में लागी रहे, तू आराम ते इसकी बात सुनी जा। मामा का फोन आ रहा था, मामी बात करे थी, लो तुम कर लो। मैं क्यां ते कर लूं? बेशर्मो, कती शर्म तार के धर दी। माँ, जा शर्म कोनी, तेरे मैंने गोली ले ली, मेरी आँख लग गई, मैं तो ये उठ के आई हूँ बस। और मैं ही घेर में तो आई हूँ, डांगरां का करके आई हूँ, कौन बाजना सुनाया था? मैं तो जब लाग गई फोन पर बात करने। मैं तो सत्संग में चली गई थी, थमने ध्यान देना चाहिए। वा छोरी इब तई नहीं आई है सवेरे, निरणा बासी जा है वा। ना नू के उसने रोटी खुआ के भेजा। तो माँ, उसका टिफिन पैक कर रहा था, तो जाके रसोई में देख ले, पीनू कानू धरा पा जाएगा। माँ, वा टाबर कोन रही, उसने भी बेरा है। रोटियां का आग लगा, नू देख टाइम के हो रहा है, अर तू तो पड़ के सो जा, सोण ते सिवा तन्ने किमे काम कोनी। इब बोलो के एक दूसरे के मुंह कान देखण लाग रही हो। तो माँ, बोलण दे, किसी पे तो बोलांगे। अरे एक बात और, खुशी ने के बेरा कोनी, घर ने भी जाना हो, 2 बजे छुट्टी हो उसकी, 3 बजे आ लेगी, 4 बजे आ लेगी, 5:30 हो रही इब। उसने कोन बेरा, घर के बाहर देखो टेंशन होगी। और तो बोल लूंगी ना। ना बोलण दे इसने, जब थारे ते कह राखी है, ध्यान राख्या करो उसका। तो माँ, गेल गेल तो रहा कोन जा उसके। इब कॉलेज में भी गेल जान लग जाओ के? कल तक हम चल रहे गेल गेल। अगर लोवा नहीं, पाछा पाछा कौन रहेगी? भाभी ने सहेली बन के रहना चाहिए, उससे बात पूछो, जे किमे बात हो तो थमने बता दे, मेरे आगे तो फुटे कोनी वा। माँ, कोनी बताती बात है, एक बार हम जब भी पूछे नू कह दे ना भाभी, इसी तो कोई बात कोनी, बस नू ए कॉलेज की बात है, कॉलेज की बात है, इब कॉलेज की बात भी ना बताती म्हारे तो के करां? थम खुद समझदार सो, स्याणी हो रही है वा, अर थमने बेरा है, मर्द माणस घर में कोई रहवे कोनी। माँ देख, सीधी सी बात, मैं तो कॉलेज में गई कोनी, मन्ने इतना ज्ञान सै कोनी, या गई होगी, इससे पूछ। आन जान का तो बेरा है। तो माँ, हैं? तो टाइम पर जाया करते, टाइम पर घर ना आ जाया करते। इस टाइम पे तो घर का काम करके आराम करने का टाइम हो जाता हमारा। तो थारे में ते एक जनी उसके गैल चली जा और गैल आ जा। कॉलेज में? हाँ, छोड़ के आ जावे। गेट तक और ले आवे। माँ, गेट तक जावा ना, जिबे आगे नू कहेगी भीतर हो लियो, मैं तो आप चल जाऊंगी। तो फिर कॉलेज में तो जावे है भीतर। ए माँ, आ लेण दे, एक बार पूछ लेंगे उससे। कड़े रहेगी, ले मैं फोन मिला के देखूं उसको। ना, क्यां ने मिलावे, फोना में लागी रहे, कदे किते मिलाओगी, कदे किते। मेरे मामा का फोन आ रहा था, मैंने ना मिलाया। मामा ए प्यारे सै तन्ने। तो तेरे घर तै फोन आ रहा था माँ, तब तो बात करने की कहा थी, हमने फोन उठा लिया, या भी गलती कर दी के? मैं आप देख लूंगी उन्हें, समझ गई? ठीक है। वो छोरी धोरे फोन मिला ले। तेरा जी जी करे ना जब। मैं मेरे लगे मिलाऊंगी। इब तू के मिलाओगी? दोनों जने के मिल जाएगा के? मिलाओगी या? घंटी जा सै। फिर? ठाती तो कोनी। तो ठा लेगी, मिलाई जा। थमने तो चिंता सै कोनी घर की। हेलो। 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 हाँ भाभी। खुशी। हाँ भाभी। कित रह गई है? रास्ते में ही हूँ भाभी। रास्ते में कड़े रह रही है, नू देख ले ना टाइम के हो रहा है, माँ हमारे सिर पर चढ़ रही है। तो भाभी बताई तो थी, प्रैक्टिकल चल रही है। ए छोरी, मेरी बात सुन, सीधी घर ने आ ले। आ तू घर ने, तेरी देही ने मैं बताऊंगी। आऊँ हूँ। तन्ने मैं लेट करवाऊंगी, रुक जा। बेशरम तू। कट गया। बताई, प्रैक्टिकल चल रही है, प्रैक्टिकल में तो कौन ल्यावे इसने ठा कर, यार, तू नू कर ये चीज अच्छा लगे? ना, काल मैं जाऊंगी इसका कॉलेज में, मैं देख के आऊंगी किसा कॉलेज सै, इतनी बारी तक छुट्टी हो जिसमें। माँ, तेरी बेटी तू जाने अर वा जाने, बस माँ हमने घर का काम करन पे रहन दे। ना, थारी किम्मे कोन लागे के? तो म्हारी ना तो सुनती, ना म्हारे तो कुछ जाती। ले गई वो छात पे चढ़ के खड़ी हो जाएगी, बताओ छात पे के लिकड़ रहा है। और कॉलेज में जाओगी तो बाहर करके आओगी, बताओ उड़ै बाहर के लिकड़ रहा है, के पूछां मैं, कड़ै कड़ै का मैं छान दे इसका। ठीक सै, उसनै ना आण दे, मैं बात करूंगी। थारे बस की बात तो सै ही कोनी। देख, अपणा सारे बाजी बजा लिए, तेरे तै भी याए कहूँ, आराम तै पूछ लिए, अगर मान जा तो, नहीं फिर मन्नै इसके भाई तै बताणी पड़ेगी। हाँ, खड़ा कलेश करवा दे घर में। ठीक सै माँ, तू तो किंघे भी ना जीण द्यां। सो थम जीण जोगी, मरो भी कोनी, मेरी छाती पे आके बैठ गई। आण दे छोरे नै तो मैं बताऊंगी, इसनै तो न्यूए समझ राखे हैं सारां तै। माँ। कितनी वार कित लगाई? इतनी वार कित लगाई तन्नै? माँ, प्रैक्टिकल थी, मन्नै बताई तो थी। इतनी वार ही तकले होंगे प्रैक्टिकल, हैं? माँ, लेट लेट चाल रहे हैं। रहण दे तू, कम बोल्या कर, सवेरे कह के भेजी थी मन्नै, टाइम तै आ जाइए। शर्म कोनी आवै नै? और कोई बालक सै इतनी लेट आता हो जो? माँ, सारे कॉलेज के इस टाइम तक आवे हैं। तू मन्नै चलावे ना, कॉलेज ना गई तो के, सारा बेरा मन्नै। देखी ना इसी, फोन करके बताणा भी होवै है, क्यां तै लेट हो रही है। माँ, प्रैक्टिकल में बैठी क्यूकर करती? मैं न्यू कहूँ जबान ना लड़ा, ना देही नै ना बधा दूंगी, याद रखेगी कदे तई। भीतर नै हो ले। बेरा नी के समझण लाग रही अपणा आप नै, जितना समझाओ उतना ए थोड़ा। बेरा नी के दिमाग में भरया पड़या है। ये पढ़ेंगे आजकल के बालक, नाक कटवा के रख देंगे म्हारी। आ तो रही सै, अर बोलण लाग रही है तेज तेज, देखिए के कहेगी माँ। आगी खुशी, आगी। कड़ै रह गई थी आज तू? कितै ना भाभी, प्रैक्टिकल थी। तेरी तो कितै ना लागे है। अरे म्हारे घेटी में गूठा देण नै हो जा वा। अरे भाभी, मेरा रात ही मारा माँ नै, मेरी तो कोई गलती भी ना थी, प्रैक्टिकल ए तो दी थी। ना। हे भगवान, गलती भी कोनी तेरी। टेम देख, 6 बजण नै जा रही, इब आके तन्नै घर पाया तन्नै यो। तो फिर प्रैक्टिकल छोड़ के आ जाऊं बीच में? कॉलेज कै बजे बंद होवे है? भाभी, प्रैक्टिकल चाले ना तो लेट लेट तक खुला रहवे है। अच्छा, लेट लेट तक ही खुला रहवे है। भाई, मैं तो कदे कॉलेज में गई कोनी, है ना, जणु के मन्नै बतावे है। मैं तो कॉलेज में कदे गई भी कोनी, तन्नै तो बेरा ही होगा ना कॉलेज का टाइम के होवे है, तू ही बता दे इसतै। जीजी, हम तो ना 9 बजे जाया करते अर 2 बजे अपणा घर नै बड़ लिया करते अर आके न सारा काम करया करती घर का। देख ले जीजी, अर इसकी तो बात मेरे समझ तै बाहर है। या तो जावैगी, 7 बजे लिकड़ लेगी अर 5 बजे के बाद इसका घर बड़न का टाइम होवै सै। भाभी, लाइब्रेरी में सेल्फ स्टडी भी करनी होवे है, प्रैक्टिकल रहगी वे न्यारी, अर क्लास होवे है, अर एक्स्ट्रा क्लास। हाँ, लाइब्रेरी कद जाण लगी है? मन्नै तो बेरा कोनी। हाँ, तू कद जाण लगी लाइब्रेरी? भाभी, ज्वाइन तो करी थी पिछला महीना। हाँ, मन्नै तो बेरा ए कोनी लाइब्रेरी ज्वाइन कर ली इसने, तो किसते बूझ के करी इसने? मन्नै के बेरा, मेरे ते के पूछे है? तो भाभी, सारे काम थमने बता के करूंगी के? अक मैं किस टाइम जाऊं, किस टाइम आऊं, या फिर किस दिन मेरी प्रैक्टिकल है, कित मन्नै एडमिशन ले राख्या है लाइब्रेरी में। अरे, तेरी तो जुबान भी घणी लिकड़गी, के बात, घणी छूट मिलगी के तन्नै? नू भी ना देख रही, तेरे आगे दो दो भाभी बैठी, आड़े लाग रही पटर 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 बोलण है। तो भाभी, इसमें छूट की के बात आ गई? भाई, या छोरी ऊपर कोनी आण दे। मेरी बात सुन, आज चली गई है टाइम तै पहला अर आज आ गई है टाइम के बाद में। आगे तै जब मैं टाइम तै पहला नू होगी ना, मैं जाऊं, तो तन्नै मैं बताऊंगी। तू नू म्हारे काबू में कोनी आवै, तेरे भाई ते कहनी पड़ेगी मन्नै। ना, मेरी बात सुन, माँ ने कह देंगे, इब देख अपणा कांध में तै लिकड़े थी ना, कह देंगे तेरी छोरी कोनी मानदी, ठीक, उल्टे जवाब और दे है। माँ तो के कह दे, जब या ही ना समझेगी तो। तेरे पीछे तो हमने सुणन नै मिलै 70 बात, किस किस बात का जवाब देवां हम? तो भाभी, पढ़ाई में भी किम गलती है क्या? मैं किम गलत कर रही हूँ, पढ़न जा रही हूँ जब भी। आज इसकी किताब लिए और इस जो जो पढ़ रखा है ना, उस पढ़े होड़ में तै इससे पूछ के, के पढ़ रखा है, के मेरी बात सुन, मेरी बात सुन। इसकी माँ आओगी, आपां नै सुणा देगी। हाँ, भाई आओगा, वो आपां नै सुणा देगा। घर का भी आपां करां, डंगर ढोर का भी आपां करां। क्यों? तो भाभी, वा मेरी गलती कोनी कि थमने आके सुनावेंगे। लाडो, मेरी बात सुन, हम गलती ना बताते अक तेरी गलती है, बस हम इतना कहवे हैं, जमाना खराब हो रहा है, टाइम तै जाया कर, टाइम तै आया कर, लेट हो जा तो बता दे अक मन्नै इब टाइम लागेगा आण में। अरे बाट ना देखे, तेरे चक्कर में माँ हमने बास दे है कती। इब तेरी गेल गेल हम कॉलेज में जावां के? कह दी रे आज तो। आगे तै बता दिया करूंगी ना, इतना कलेश करो, थम भी माँ की ढाल लाग जाओ। वैसे कह दे तो लेक्चर चालू हो जा है, फिर बैठ के सुण्या भी नहीं जावे इसते। देख ले क्यूकर गई है फर्दे सी। मेरा दिमाग तो नू कह है, किमे न किमे और बात सै। और के बात पाओगी, इसका थोड़ा दिमाग चालै है के? और हांडती होगी कितै फिल्म देखती या, मन्नै तो पक्का लागै है। मैं भी तो या बात कहूँ हूँ, या और पैर पकड़ रही है या। अरे शुभ शुभ बोल पागल है, जै ये इसे और किमे उल्टे कांडां में पागी ना, तो माँ तो हमने कोन जीण देगी। फिर नू कह देगी, हमने तो छोरी की जिम्मेदारी थारे पर सौंप राखी थी, दोनों माँ बेटा बास करेंगे यार, और वो फौज में बैठा, वो तो कती है। हाँ, फिर आपां के करां, नू तो बता, इसने खुद ने कोन दिखे इसकी माँ कितनी चिंडाल है। मेरी बात सुन, इसने बेरा मत लागण दे, इस पर नजर राख। या कड़े जावे है, कड़े आवे है, के करे और के नहीं करती। ठीक सै, फोन फान ले रही हो, कोशिश कर देखण की या किस तै बात करे, के बात करे, थोड़ी सी, थोड़ा मैं भी ध्यान दूंगी। देख, घर में हम ए बड्डी सां और हमने ही समझना पड़ेगा और देखना पड़ेगा। भाभी। हाँ। मैगी बना दो। आऊं हूँ, बना दे इसने मैगी। रोटियां का टाइम हो रहा, रोटी क्यों ना खा ले थोड़ी देर में, फिर इसकी रात की भूख मरेगी। चल, मैं भी बनवा दूंगी हल्की। चल। अरे बैठी मैं के करूंगी? क्यूकर ढीला मुंह कर रही है? ढीला मुंह क्या होया था यार, कल लेट आई थी कॉलेज में तै, माँ ने आते ही थप्पड़ मारा और बोली, "इतनी लेट आने की जरूरत ना है।" मन्नै तो कही, "अब मैं प्रैक्टिकल दे के आई हूँ," पर फिर भी, और फिर भीतर जाते ही भाभियां ने चालू कर दिया। वे कहवे हैं, "हाँ, हमने बेरा है कित पढ़न जा है, कित ना।" तो तन्ने एक कान तै सुननी, दूसरा तै काढनी है। बात सुन, इब आपां ना लेट कोनी करया करांगे, सवेरे आओगी ना, उसे टाइम आपां लिकड़ लिया करांगे, ठीक सै? और तेरा छुट्टी वाला टाइम पे आ जाया करांगे। या ही मैं सोचा थी यार, अक उसे 9 बजे ही आया करूंगी तो मैं क्लास का टाइम ही। कल क्लास ने बंक कर दिए। हाँ। हाँ, क्लास ने ही छोड़ दिया करांगे। और के? और फिर क्लास का टाइम में घूमण चाल पड़ा करांगे और फिर टाइम पे आ जाया करांगे। टाइम पे तन्ने उरे घर में छोड़ दूंगा और फिर किम्मे कोनी कहें दोनों के दोनों। के कहूंगे फिर? हाँ, फिर तो शक भी ना होवेगा, टाइम पे जावे, टाइम पे आवे है। काल कित मिलां फिर आपां? कल, उस दिन वो मेरा फेवरेट रेस्टोरेंट बंद था, हाँ, हाँ। तो उड़े ही चल पड़ां। देख लिए, मूवी देखांगे काल कोई सी। हाँ, वो जो नई मूवी लग रही है ना, वा देखण चालांगे। हाँ। हाँ। तन्ने मूवी का शौक है और मन्ने भी घणा शौक है। कल मूवी देखांगे। और फिर कोल्ड कॉफी पीण चालांगे। हाँ, और फिर कोल्ड कॉफी भी पीण चाल पड़ांगे। सही है, तो काल और मिल लेवां। और सुन, कैबिन बुक करांगे काल? कोई ना यार, जिसा ठीक लागे उसा देख लिए। के बात होगी फिर? बात तो किमे ना यार, देख लिए कदे अच्छा सा ना लागे नू। तू कहंदी हो तो देख टाल कर देवांगे। तन्ने जो बढ़िया लागे ना, उड़े चाल पड़ांगे आपां, ठीक है ना? तू बता दिए बस मन्ने एक बारी, लेकिन है ना, कल फुल हंडांगे, फुल घूमांगे, फुल मौज मस्ती करांगे बाहर ने, ठीक है ना? हाँ, वो तो कोई ना। हाँ। ठीक है। और मूवी लाग रही है बढ़िया, ध्यान राखिए, सवेरे बखत ते बखत आ जाइए, और मैं पिक कर लूंगा, और तन्ने उल्टा छोड़ जाऊंगा तेरी छुट्टी वाला टाइम तक। ठीक है। हाँ। कल मिलांगे फिर। कल मिलते हैं। तै चिंता ना करे, कल तो मजा आ जाएगा। यार, और सारी बात तो ठीक रहेंगी, पर सिर्फ एक चीज का ज्यादा ध्यान रखना है, अक टाइम पे आना आपां ने। ठीक सै तो है। खुशी, खुशी, कौन है छोरा? भाभी, पड़ोस का ही। माँ! निशा! आज छोरी पकड़ी गई तू, आज पकड़ी गई तू। भाभी, पकड़ा जाना के था, नोट्स ही तो लेण आया था। माँ, अरे कौन आया था? छोरा था इसके धोरै। अरे बादशाह खुद बाजे वो। आए, कौन था? माँ, कौन था? माँ। कौन था? मन्ने नू बता दे, कौन था? माँ, हमारे कॉलेज का ही था, नोट्स लेण आया था बस। फिर? हाँ, ऊपर नोट्स मिला रे। नीचे ला ले, अंदर आ जा। माँ, यो तो यो ही था पड़ोस का सचिन। शाम को देखे, हैं? इसके घर को चला जाना। माँ, सिर्फ नोट्स लेण आया था। और तो नोट्स का भी आज का था। माँ। छात पे आना जरूरी है के? माँ, मेरी बात सुन ले। अरे छात पे दुनिया तमाशा ना देखे, सारे देखण लाग रहे। नीचे लेके चल, उठ जाए, बात करेंगे इससे। बोले नीचे ने। आगे ना मर ले, मर जानी। क्यों म्हारे घेटी में गूठा देण हो रही तू? मर ले आगे ने। के हो गया माँ? क्यों छात पर रुक्के मारण लाग रही है? इसकी भास रही है शर्म। यो पड़ोसी का छोरा कोनी है के सचिन? हाँ। यो छात पे तो आ रहा था, बता, इसका गैल बैठ के बत्ते मारे था। भाभी, नोट्स लेण आ रहा था। हाँ, नोट्स आड़े थे, आड़े थे नोट्स। आड़े मंडेर में बैठी बैठी तमाशा करण लागी तू आड़े, दुनिया कोन देखती? हो रही सै पढ़ाई, नाम कटवा ले कॉलेज में तै। अर तू छोरे धोरै फोन कर दे। माँ, 1 मिनट रुकेगी, मैं बात कर लूँ। कड़ै है नोट्स? भाभी, असाइनमेंट थे, फोन में भेजे थे उसके। फोन पास। कित है? तेरा फोन कड़ै है? हाँ, तो मैंने भिजवा लिए ना उसके पास। उसके पास तने भिजवा दिए, कड़े ते भिजवा दिए? बिना फोन के हवा में। खुशी देख, झूठ मत बोलै। माँ भी आड़े खड़ी है, तेरी भाभी भी आड़े खड़ी है, जो बात है वा साची बता दे। किमे कोनी भाभी बात है। मैं तेरे जान तै मार दूंगी। माँ। तने माँ के सुभाव का बेरा है ना, एक बार बीच में ताटी तो तने आड़े फपेड़ेगी फिर। बता देगी, किमे बोलेगी? गांव तमाशा देखा, छात पे खड़ी है तू। कोनी बोल रही या। माँ, कह दी जब, कोनी मैं गलत, विश्वास कोनी के मेरे पे थमने? मैं बोल ना रही तो इसका मतलब यो ना है कि मैं गलत होगी। चुप हो जागी। गलत कोनी, गलत कोनी। जो गलत हो ना वे नू रुक्के ना मारया कर, मैं गलत कोनी। तू अड़ बैठी उसकी गेला करे के थी, तने नू बेरा के उसकी गेला म्हारी लड़ाई माच रही है। बोलना है के उसके माँ बाप म्हारे तै? आना जाना सै के म्हारा उनके सै? तो भाभी, पढ़ाई की बात भी ना करे के, बिल्कुल ही छोड़ दे? यो छोरा भावै है के तने? यो छोरा भावै है? कॉलेज में साथ जावे भाभी, सेम क्लास है म्हारी। कॉलेज में साथ जाए इसके यो? गेली जाया करे। हाँ भाभी, थमने के बेरा कोनी? तू घर तै तो अकेली जाया करे, हैं? संभाल माँ तू ए। के बात? मैं तो पहले कहूं थी, पर मैं मानै कौन मेरी, आगे पीछे गलत मामे ठहरा दे। इब देख ले माँ छोरी। सुन ले इब, किस किस की सुनूं मैं? हम तै नू सोचां बालक सै, बालक सै, कोई बात नहीं, कोई बात नहीं। इतना तो ज्ञान होगा तने, अक तेरी माँ कोनी जाती उनके घरां, उसकी माँ कोनी आती कदे म्हारे घरां। तो भाभी, हम साथ थोड़ी ना जावां हां। मैंने कुछ जबान ना बंद कर ले। कैंची ढाल जबान चाले इसकी तो, चर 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 चर। इतनी आजादी दी थी, इसका मतलब नू थोड़ी है तू फायदा ठाओगी। नीचे ना हो ले, हो रही सै इसकी पढ़ाई, कटवा दो नाम। रे ब्याहूंगी तने देख। माँ, गलती होगी मेरे तै, आगे तै गलती ना होगी। मन्ने बेरा ना थी अक अपनी लड़ाई हो रही है। अगर मन्ने बेरा होती तो मैं पहले ही ना बोलती उससे। ठीक सै, तेरे भी समझ में आगी ना, जाके काम कर ले, मत आड़े सांग करवावे, जा पढ़ ले तले। हो ले भागे। ना, इब एक आधी और सुनेगी या। अर माँ, जब तने देख ली थी, तो इस तै कहण की बजाय उस छोरे ने नी कहवे, इब तू नू कहवेगी के उनके घरां उलाहना लेके क्यूकर जाऊं? मन्ने कोनी देखी, मैं तो बाद में आई सूं, इसने रुक्का मारा जद। मैं आई थी छत पे, मिर्च सुखा रखी थी, मखा संभाले ऊपर। मन्ने के बेरा कि ये गुल खिलाण लगी, मैं सोची नीचे है वा। मन्ने तो देखी, अड़ छोरे गेल बैठी थी, अड़ मंडेर पे, अर उड़े पड़ोसी देखण लग गए। आँख खोल लियो थम। माँ, म्हारी तो खुली है। के कहवे तू, ये म्हारे तै जितनी बणै उतनी हम करण तो लाग रहे हैं रुखाल इसकी। अर जवान हो रही सै, कद तै इसकी गेल गेल हांडै है, जवान बेटी की रुखाल कितनी क्यूकर कर लेंगे हम? म्हारे तै जितनी इसकी रुखाल बणै है ना, उतनी हम करां हां। अर सही कहूँ ना, तो इब या हो ली है आपे तै बाहर, तो इसके हाथ पीले कर दे, फायदे में रह जाएगी। सही कह माया, जितना जल्दी हो सके ना इसके हाथ पीले कर द्यां, नहीं किते मुंह दिखाण जोगा नहीं छोड़ेगी छोरी। तो मैं अकेली के करूं, वो टिंगर आ जा है, जब देखांगे। ना माँ, एकली तो म्हारी घेटी में गूंठा बड़ा दे दे है। छोरी ने संभालो, छोरी ने संभालो, यो काम भी कर सके एकली? थम लागे रहो आड़ै बातां, मैं तो नीचे जाके संभालूं सूं उसने। हाँ, बड़े ने और बम बनाओ नीचे। तो इसा के हो गया जो ठीक ही ना हो रहा, पेट का दर्द यो? माए, बेरा कोनी, दुखण लाग रहा। उठी ना है तू, त्यार कोनी होवे, ले चा पी ले। नू कैसे पेट में दर्द हो रहा है? पेट में के हो गया, ऐसा के खा लिया? ऊट पटांग खाती रहे ना, बाहर का खाना पीना खाना जरूरी इसने। ले। भुगत ले इब। हो जाएगा आराम। ना मनीषा ने और कह दी, वो अभी चा पी लेगी, फिर लाग जाएंगे माँ काम। लाग जियो काम में, इसने और किमे दे दे, फाकी फूकी किमे। फाकी के दे दूं माँ, इसी इब खाया भी या भी के सही, इसने के ना खाया है। रात ने तो सारां ने सब्जी रोटी खाई थी। या बाहर ना खाती रहे ना, बतावै भी कोनी। कोई ना, नू करांगे एक बार। नू कहण ते बता देगी या। डॉक्टर के ले चलांगे इसने, ठीक सै? और उड़ै दिखा ल्याऊंगी एक बार। तू या चा पी ले, इतना हम काम निपटा दे। कदे चा तै दूणा हो जा। माँ, काम छोड़, पहले एक काम करां, दिखा ल्यावां कदे। ए, तू उसने छोड़, मेरा फोन पकड़ा ले, वो काकी सुमित्रा धोरै करूँ फोन, वा घरां ही भाजेगी, कदे डॉक्टर कै जानी उड़ान, पहला कौन सी दुकान खुली है? अरे, इमरजेंसी में ले चलांगे तो। माँ, तू रुक जा ना। वा डॉक्टर है ना, है, उसका खुद का क्लिनिक रहा। घर में भी आ जाएगी वा। चले जाएंगे। अरे, बता, कौन से हॉस्पिटल में लेकर जाओगी, कोई साधन भी ना मिले। हाँ, हेलो काकी, काकी राम राम। पी ले चा। घर आए हो? अच्छा, इब्बे आए हो के? ठीक सै, नाइट शिफ्ट। अब वो न्यू कहवैं थे, एक बार खुशी का पेट में दर्द हो रहा था, तो एक बार देख जाते। घरां ल्यावां? ले ठीक सै, तो मैं भेजूँ, घरां ए भेजूँ। ठीक है, अच्छा। ले माँ, इब्बे आई हूँ, रात की ड्यूटी करके आई सूं। अर न्यू कह घरां भेज दे, मैं दवाई दे दूंगी। तो तू चली जा के तो। मैं ले चालूं हूँ। पी ली चा? मनीषा, तू भी चली जा गेली। माँ कड़ा के लिए करेगी, मैं इतना काम संभालूंगी, तुम जाओ। अच्छा। तन्ने मैं बताऊंगी, घर नै आ तू एक बारी। के करे तन्ने यो? कलमूंगी। तू भीतर नै ले, भीतर नै। माँ। माँ, बात के होगी, के माँ? बात है? कदे शर्म तार बगाई के तन्ने? माँ, म्हारा काला मुंह करवा दिया। ऐसे मारूंगी तुझे। माँ, बात के होगी, न्यू तो बता। तन्ने कोनी बेरा के हो रहा है। भीतर नै ले, मैं भीतर बताऊंगी। बात के होगी माँ, बता एक बार, के बात होगी? जो नहीं होना चाहिए था ना, वो काम हो गया। के हो गया? तू मेरा मुंह ना खुलवावे, उधर ना खुलवावे, पड़ोस में सुन लेंगे ना, म्हारी माटी पिट जाएगी। हाय, क्यां तै करा यो काम? क्यां तै करा? क्यां तै करा? हैं? बता तो दे माँ एक बार। हाय, कितना विश्वास करा? अरे विश्वास तोड़ दिया तन्ने। बेशरम तो, कलमुही। के करके जाओगी? माँ भीतर चल, भीतर चल, माँ भीतर से देख, चल। मैं न्यू कहूँ, तू तो ना होती ए मर जाती मेरे। क्यां तै और बड़ी करी मन्ने। माँ। हाय। के बात होगी? के कमी छोड़ी थी मन्ने प्यार में, बता। माँ, किमे बताओ कि बात के हुई सै? बेरा नी, मन्ने भी कोनी बतांदी। के बताऊं? इससे का मुंह तै सुन ले तू। बताण जो भी खुशी, के बात हुई? बताण जोगी बात ए कोनी, के बताओगी यहाँ? मैंने कहा, मार इसे जान तै, इतना गुस्सा आ गया इस पे। बेशरम, कलमुही। माँ, शांत हो जा एक बार। बात तो बता, तो मेरे पट्टे का न्यू। माँ, बता तो दे, के बात हो रही, क्यों मारण लाग रही है इसका? अर या रोण लाग रही, बताती कोनी। या मरण जोगी सै, निर्भाग किते की। बात के हुई है तो? मरण जोगी सै या, मन्ने के बेरा था बड़ी होकर मन्ने ये दिन दिखाओगे आप। माँ, बात के होगी, बात तो बता तू। होवे के था, काला मुंह करवा दिया इसने। इसके पेट में बालक सै, के बेरा किसका है? बता, मैं के करूं? खुशी। खड़ी हो। के सुणन लाग रहे हैं? के सुणन लाग रहे? सच है या बात? न्यू जी करे सै तो मार दूं, मार दूं, क्यों ना जाती तू? माँ, न्यू करण तै किमे फायदा कोनी। तो के करूं मैं? बता दे इब्बी, इब्बी बता दे, इब्बी मुंह माथा फूक दे। कौन सै, के है, किसकी गेल्यां के बात चल रही है तेरी? बात बता, किसकी गेल्यां चल रही है? माँ तो मारेगी कि नहीं मारेगी, पर मैं जिंदा नहीं छोड़ूंगी। हाँ। कोनी बोल रहा है। बोल। बोल, के करा, बोल। कौन सचिन? मैं तो कह्या करदी। मेरा मुंह माथा फूक देती कि मेरा परथाई कर दो। यो my love boy, boy है। आशु पूछ, अर इसतै न्यू कह, घरां आ। आशु पूछ, अर इसतै न्यू कह, घरां आ पे। बुला ले, घरां बुला। हेलो। ना, आज मैं लेट थी, तो तू घर नै आ जा। हाँ, हाँ। घरां कोई कोनी, बुला। ना, घर में तो कोई भी कोनी, मैं अकेली हूँ। हाँ, आ जा। इस फोन नै धर साइड में, मैं दवाऊं तन्नै फोन। रंजीत इसे करे। अरे, अब मर गए थे के? हैं? तेरी उम्र तो देख ले, इब तै तेरे भीतर आस सी फूटण लागी। उम्र के होई है? घणा ब्याह का चा चढ़ रह्या है। इब्बे करवा दे तेरा ब्याह, भेज दे तन्ने लोग गेली, इतने लोग म्हारे हैं तो। कम से कम माँ कानी तो देख ले रे, इसके दिल पे के बीतेगी। अपने धणी ने मारे बैठी है, इसके धणी कोनी आगे पाछे, वो छोरा है एक फौज में पड़ा, और एक बेचारा बाहर ड्यूटी करे, किसके खातर है? तेरे खातर मरते जीते होंगे, आगे पाछे तू देखती होगी, और तू ये इसे गुल खिलावे है। माँ, एक काम कर, भीतर चल। जै उसने नू बेरा लाग गया हम आड़े हैं, तो तू बरगी छोरी आज आड़े बैठी रह, और इसी ढाला बात करेगी, तेरे गेला किमे नहीं होया। समझ गई? कित जा रहे सारे? के हो गया? नू क्यां तै घबरा रही है? ना, कोई कोनी घर में तो। फिर के बात है? बता तो, के बात होगी? वो बात, एक बात बतानी थी। घर में कोई कोनी, पागल है। मैं माँ बनने वाली हूँ। यो कद हो गया? मन्ने भी आज बेरा लग गया इसके बारे में। अर जब मन्ने तू बुलाया था, अक मैं तन्ने बता दूँ। तो एक काम करे, सफाई करवा लीजिए। किसी बात करे यार तू? तो गाम में बदनामी नहीं करवाओगी मेरी? अरे मेरी बदनामी होण लाग रही, वा किमे कोनी। तो पागल, अपनी उम्र तो देख, तेरा दिमाग सटक लिया के? फिर के सोच रही है तू? यो सिर्फ अट्रैक्शन था और किम्मे नहीं था, ठीक है ना? अर तन्ने बेरा, गाम की गाम में तो ब्याह कद्दे भी कोनी होंदा। चिंता ना कर। गाम की गाम में ब्याह कोनी होते, उल्टे काम तो होवे है ये। बेशरम तू, म्हारी इज्जत के साथ खेल गया, हैं? जावा खड़ा है, आड़े खड़ा हो। जवाब दे इस बात का। के बात है, हैं? ना के? म्हारी छोरी पाई के तन्ने? के? पहले कोन दिखी? पहले कह जिससे ना आया करती। बोले, तन्ने नू भी ना देखी रे, तेरी बाण लाग गया तो है। मारे ने दर्द हो इसका। अरे, ये बात बता, इब जवाब दे। शर्म कोनी आई तन्ने कती भी? बताऊं इब, इसने जबरदस्ती करी थी। फिर उल्टा बोले। किसने करी थी? मेरी छोरी सही थी कती, गलत तेरे कारण हुई थी वा। अच्छा, सब किमे इसने कर दिया है, इसने करी जबरदस्ती। क्यों, तेरे हाथ पाँव कोन थे? तेरे घर ने नहीं बता सकता? तेरी बाण कोनी के करना है, उस गेल भी नहीं करते होंगे फिर तो। बोली भी, जवाब कोनी देते तेरे। या किसी की बहन कोनी, किसी की बेटी कोनी। कितना मुंह दिखा। मन्ने इससे घणी बारी कही थी, एक आध बोले ना, सारी इज्जत है के गाम में, जितनी म्हारी है। ना माँ, न्यू समझ में कोनी आवे। जिब इसकी बाण के क्या बात पड़ेगी ना, जिब इसके समझ में आओगी। तू एक बात ये बात ध्यान में रख ले, तो ये काम करता ही नहीं। माँ, एक मिनट, तू एक बात बता, के मिल गया तन्ने इब इस घर की इज्जत की ठेकरी ठेकरी करण का? के मिल गया? हो लिया राजी, वा तो होगी बर्बाद। और तू के सोचे, बच्चा का एफआईआर कटेगी तेरे खिलाफ। अरे कम से कम नू सोच लेते थे, काका ताऊ के सो ताम, बाण भाई सो। गंद फैला रख्या है बस, और किमे एक कोनी। पड़ोस का घर है, अरे एक बारणा लिकड़ा दूसरा आया, तन्ने इतनी भी ना सोची। चलो उसने कह दी, तेरे में तो अक्कल थी, तू तो कह सके था कि मैं घरां बताऊंगा। मन्ने कही थी इसते, अर इसने जबरदस्ती करी मेरे ताई। क्या? इसने गलती बता, इसने। क्या की जबरदस्ती? माँ, पुलिस आ जाएगी और पुलिस आप देख लेगी इसने। घणा अट्ठाई हो। इसने जबरदस्ती करी, क्या की जबरदस्ती करी? इसने नु कही थी, आ मेरी गेला। तो या राजी थी मेरे गेली। तो या राजी थी, तन्ने नु ना दिखता, तेरी बाण है वा। शिक्षा देनी चाहिए तन्ने उसतै, छोटी है तेरे तै। तू उसने भी सह देता चला गया। शिक्षा कौन देगी, तो गेल करेगा यो तो। वाह रे, बहुत बढ़िया। पड़ोस की पड़ोस में बहू भड़का आवेंगी बे। ए, क्यों नाश करो इस दुनिया का भी? थमने शर्म तो आवे कोनी। नू कोन देखो बाण बेटी के अर के ना लागती थारी। थमने तो आस्की चलानी ना, छोरी चाहिए बस। इब हो गया ना मुंह सिमका ना खड़ा, तूने तो इसने बोलना ही कोनी आंदा। ये बात हो गई कि मेरे छोरा का सपना नहीं हो। देख ले काकी, हम क्यों सर पे चढ़ रहे हैं? देख भाई, एक बार म्हारी और एक यो थारला, इनने जमा भी शर्म ना आई। वा तो कहती आना भी शर्म आवे सै। अर यो न्यू कह है कि उसने कही थी मेरे तै आस्ती लड़ाण खातर है। अरे, के काम करे है? हाँ? घर की घर में थामने शर्म क्या आई? इसने ब्याह दो, घणी गर्मी उठे इसमें। गर्मी तो कोनी उठेगी, के पाड़ूं लटूरा तो बिच्चा में। काकी, लटूरा पाड़ती ना तो आज यो इसा कांड ना करे, जो इसने संभाल कर रखे। अरे क्यों इस माँ का भी दूध लजावे लाग रहा तू, हैं? शर्म सै तेरे थोड़ी बहुत है? इब नू बता दे हम के करां। करणा किमे कोनी। बेबे, करणा कुछ कोनी। थम इसने करड़े कर लियो, हम बाद में करड़ा कर लेंगे। ठीक है, ये तो ताड़े क्या रहे। कर लिया करड़ा, जै इसके बाप ने अर इसके भाई ने बेरा लागेगा, इसने तो काट के दाबेंगे। बेबे। और गया यो भी। आपां ने कौन छोड़ेगा फिर? कोई बात ना बेबे, अरे क्या कोई बात नहीं, किस तरह दब जाएगी? इसके पेट में बालक सै, इब के करूं मैं? ले जाई बे, नू बता दे। अरे ले ले तू भी इसकी सै। अरे और जुल्म करे रे तने। तने शर्म नहीं आई थोड़ी? मुंह दिखाण जोगे कोन छोड़े ने किते भी, दोनों के दोनों ने ताले तो लगवाओगे तुम घर का आके। थाना में फोन कर दे बस। मैं सीधी बात है। यो काम ना। तो हम कित जावांगे? म्हारी इज्जत तो माटी में मिल गई। कोई नहीं, मैंने आज पता करती करना है, कितने बेरा नहीं बटा, वही सफाई करवा दी। मेरी छोरी कोई खिलौना थोड़ी है कि जो भी आवेगा खेल के चला जाएगा। कोई नहीं खेल रही। ठीक है बेबे, वाए बात है, कौन मुंडा खेलन, कौन मुंडा, दोनों जने करड़े करते हैं। करड़े करे तो होगा के काकी, नू बता दे, इस बात का सॉल्यूशन के होगा? म्हारा तो नाश हो गया। काम में उड़े बिना रहा ना करे, कि मैं तो याद का देखा होगा इसने घर में, ठीक है? और किमे गाम में जो रहे बची कुची जो छोड़ रखी है ना, या आस की बाजी में खंडागी इनने। कोई ना, हम तो न्यू सोचा करते पहले कॉलेज में जावे ना, इकट्ठे पढ़े, कोई बात नहीं, कर ले या बात। म्हारी तो आपस में बनती कोनी, हमने बेरा है, हम कितने मतो मारते हैं। वो तो बेरा है, तो के कराई। अरे इसने फिर भी नू ना सोची, कूड़े जाके ना भूखा लग रहा है यो। चल, उल्टा करना। ठीक है, तने तो अपना सपने पूरे कर दिए। ये है ना, माँ बाप नू सपने देखा कर, बेटा बेटी बड़ा होगा और वो है ना, अपना सारा काम करके संभालेगा अपना घर बार ने। हैं? ठीक सै, तू आड़े रह और मैं जाकर जेवड़ा का वही फांसी खांगी। ताई, ताई, मन्ने माफ कर दे ताई। ताई, मेरे पै होगी सारी गलती। ताई, मेरी माँ फांसी घाल लेगी। वाह, बहुत बढ़िया। तेरी माँ पे बात आ गई तो तन्ने सब किमे याद आ गया। ताई। हम जित्ते जी मार दिए तन्ने बेर। ताई, माफ कर दे ताई, मन्ने माफ कर दे। मेरा हाथ ना लगावे, जो तन्ने गलती करी है ना, माफी के लायक ना है, समझ गया? मेरी आंख्यां तै दूर हो जा। ताई, माफ कर दे ताई। मैंने के कही है, दिखे ना उड़े। कोनी दिखूंगा ताई, इसका कोनी दिखूंगा। अरे तू मर जा ने। क्यूकर गुर्रावै। निकम्मी औलाद। इसे तो इस गाम में पैदा भी ना होने चाहिए। आधा धरती का बोझ मिट जाएगा, जितनी इसे छोरे पैदा होने बंद हो जाएंगे। हो ले भीतर तू भी। खड़े खड़े टसकन लाग रही। ना मर जा फांसी लगा के तू भी। मन्ने तो खुद पे पछतावा होवे है, क्यां तै इसी औलाद तै जन्म दिया मन्ने। तो के माँ बेरा पाटे, औलाद इसी लिकड़ेगी। माँ बाप तो अपनी जगह सही होया करें, ठीक सै मेरा बेटा बेटी पढ़े हैं, अपना नाम रोशन करेंगे, लेकिन नू के बेरा नू नाम रोशन करेंगे ये। म्हारी तरफ तै राम राम भाई सबने। देखो, जो मेरी उम्र के हैं और जो इनकी उम्र के हैं, तो भाइया सीख है इस वीडियो तै कि है ना, ये गलत काम कद्दे ना करियो, कद्दे भी, क्योंकि भाई ये काम है ना, आपणे नै बहुत गेल नै धकेल दे हैं और समाज तै बिल्कुल लिकाड़ दे हैं। तो भाई मेरी या सोच है कि ये काम है ना, कद्दे भी ना करियो और अपने माँ बापू की सोच तै चालियो और उनके विचारां के गेल चालियो, भाई कामयाब हो जाओगे। इन कामां में किम्मे नहीं धरया है।